बिचन प्रेम के चनना आलनी न हो जी। अब बीरा माँ बहिनी अरे अब तह प्रेम के चंडाला है छै गे। आत बीरा माँ बहिनी अरे दुलरा प्रेम के चनना आलनी न होरा। अब बीरा माँ बहिनी अरे दुलरा प्रेम के चंडाला है हो। भीख दिया भीखा के दिया घर के मला किनिया गे माता राम। आहो आओ। किया हे माता जी किया हे माता राम। आत जोगी जैते माता हे दोष रो दुआर जी। आओ आत जोगी याहे जैते ये माता दोसरो दुआ आरियान हो जी। आत जोगी आरियान हो। लाख निरंजन गोरखनाथ की जय हो जय हो। माता जी के आवाज दिलिए आब दरवाजा पर अयतै भिक्षा लेबै दोसर के दुआर जेबै। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो जय हो। ऐ लागै छै घर में कोई नहीं छै। आए लागे को जोगी महात्मा हम दरवाजा पे आलिए एक सबेर से भजन गावइए से नहीं तो सुलखी नौड़ी के भिक्षा दा के आ दरवाजा पर भेज दे छिए। आगे कहाँ गेले किया न भाई ले सौलखी गेना ओरिया दुलरिया सौलखी गेना ओरिया दुलरिया आप दुलरी के माता के नजर नजदीक पारलई रे जा रूरिये बाबू सा बड़की बात जा रूरी हो पारलई पार गेलई हमारो ये जा रूरिये ए बाबू। बार देवी लगल दुलारिया आजु केरा बिन मांगे तोरो आजु के दिन गे दुलारिया आब दुलारी के माता के नाजा एगे तखन तऽ चिकरल ढियो कतऽ रही आगे कतऽ रही? बांस लाद में दरिये। हे गे, एक बात कहै छियौ, आइ लागैए कोई जोगी बैरागी अपना दुआरि पे एलैए, बुझली? जो दुनू बहन घर से भिक्षा ले ली है आ जोगी जी के दादी हो, जल्दी जो। तू की करबी? तू जो ने, तू दुनू बहन दा के आबि जो। दुनू बहन दरबार मार ले जो, दरबार मार ले चले है। घरवे से आग्रह यह कि पतरी में थोड़ा चावल भेजने का कृपा करबे। हे गे। की? जल्दी से ना जो। ए, की के दलको? आय? बाली के दलको? तोरा जते कहै छौ ने जाले तते जो, बुझली ने? ए गे, के दलको? देखबी तू आगे। ई के दलको गे? तोहर दादा। एने सुन ने, जल्दी से ना जो। गोर लागे छो तोरी दादी के। ए हो, एक और सुना के कर गप, केना केना ई बोले छै। एगे जो, जल्द जल्दी से ना भिक्षा अच्छा। ले। ठीके छै, जाइ छियै। घरवे से आग्रह छै कि जल्द से जल्द भेजने का कृपा करियो। भैया चललै दुलरी अपन दुआरिया चललै हो ना। भैया चलना दुलरी अपन अपना चलला। भैया चललै चलकी आज दिन हो दुआरिया चललै हो। भैया, बेटी चललै नो दुआरिया चललै हो ना। ए ये बाबू सा। आगे बेटी सा। ए बेटी कहे में कते बढ़िया लागल, वएह मुँह से दादी कह देती तऽ नहीं हेती। एक काम कर ने, तोरा दादी कथी ले कहता है? बड़का बुआ के लगलो बड़की माय के, ओकरा वाला एकरा मौसीए कहवे दै छै। ए ये बाबू सा। आगे बेटी। आ दुलरी चललै दुलरी अपन है दुआरिया चललै है ना। दुलरी चललै आपा नो दुआरिया चललै हो ना। ए ये बाबू सा। आगे बेटिया। ए श्रोता बंधु, भैया चललै दुलरी अपन है दुआरिया चललै हो। भैया चललै हो चलकी आपा नो दुआरिया चललै हो ना। भैया चललै चलकी अपन है दुआरिया चललै हो। भैया। श्रवण श्रोता बंधु, भैया नहीं देखिए जोगी के उद्देश्यवा श्रवण। देखिए हो। भैया नहीं देखिए जोगी के उद्देश्य देखिए हो। ए ये गे बाबू साहब बोल गे बेटी गे। भैया नहीं देखियो जोगी या बैरागी के देखियो। भैया ए भैया अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। हाँ हे दैया साहब, एना किया करै छै दैया साहब? ए बाबा। हाँ दैया, हाँ हाँ। बाबा। हाँ हे दैया। ए गे। ई सरंगी छियै। ई तला के पलंग के पौआ रे। की कहला दैया? चौकी के पौआ छियो। आ नहि दैया, सरंगी छियै बजबै वाला। बजबते। हे देखो ने, बजबै छै। सुन, सुनै छ? ए देखिए, दू गो दांत खतो। आ देखै छौ की से कहै छै? हे। दैया। बड़की के दू गो दांत खा जबो ती खतो कथी से? हे दैया, ई कहै छै बजबै छियै, कहै नहि छै दाँत खेबै। दाँत खेलकै ई। अलख निरंजन गोरखनाथ की अच्छा जय ठीके हो। छै बाबा, भीख लियो। हे दैया, हे दैया, आहा। ए बगे, ए बगे, हे बगे। ए या घघरी गे, ई बड़की माँ के साड़ी गे, चल कहै छियो लटकै छी की? अहाँ सब एना एना किया करै छियै दैया? जो बड़की माँ के पिन्हा दी। हे दैया, आ तऽ गुदरी छियै भांगल फूटल, माय बहन सब देलकै या। अहाँ की करबै? पीछा मे राखि दियौ। हाँ। एहि पकड़ लटका दियौ ने दैया। अहाँ कतऽ से लेलियै रहए? ए हे दैया। ए जोगी बाबा। हाँ हाँ। हाथो यार देखै छियै। बाबा, बड़की के हाथ देखियो कि एकर रिंगटोन में केना छै। हे दैया। ए हो बाबा। हाँ हाँ। पहले छोटकी के देखत है बाबू, एकर नाम छियै 120। हाथ तऽ देखै छियै बाबू। सुना ने। हाँ, हाँ। आई 120 के देखत तऽ कहिया लगन पतरा छै, एहि साल में हेतै कि अगिला साल, घुरंती साल। हे गे दैया साहब। बाबा हे, ओतऽ बैठ के देखियौ, बैठ के जे दाम दे देबै। सुन न, सुन न, है ने, सुनी ने दैया साहब, अहाँ सब एना लटकिए फटकिए ने जोगी जी के। सुन लिया, पहले ए घर में कोई ना और छ। ए बाबा। हाँ हाँ। बक जोगी लागै छै, ठकना जोगी छी अहाँ। देखो बड़की छोटकी के। ए हो बाबा। हाँ हाँ। आ निकाल दवा। गर्मी बहुत छै दैया, देखै छौ एना परेशान छियै। ई देखै छौ बाबा वाला, दूगो फिल्टर लागल छौ। की कहला? एसी हो। अच्छा, एसी छिया। हे दैया साहब। की? जाना छै दोसरो दुआर भिक्षा ले, लेकिन ए हो। हाँ। ए जोगी महात्मा। हाँ हाँ। बात तोरी इसके हाथ नहीं देखबो? आ देखबै ने हाँ। देख, बैठ के देखियौ सर जी, बैठू। अलाप निरंजन गोरखनाथ की बाबा, जय हो। एकर हाथ देखो। हे दैया, हम जब तक हाथ देखबो तोरा आर के सर हाथ, लेकिन घर के रानी के बोला के लाबो, तोरा आर के भिक्षा दे के योग नहीं छो। ए! निरंजन गोरखनाथ की ए हो बाबा, बैठो ने, आई दोनों के हाथ देख दो बढ़िया हाथ से। देखो, बैठो बैठो। हे बा लागले एगो के। हे हो भैया, हमर हार गोर तोरा रहते, कहते घर पर कनिया कते गेलो रहे। ना ना ना, जोगी बाबा, बड़की के देखियो तो बियाह एकर हेतै। देखो ते लागलै रे। ए हो बाबा, बड़की के सब मिला के 108 को घर तक घुर गेले। बाप रे बाप। आ छोटकी के 216, पता नहीं इसके कहिया हेतै। हे दैया। एना सुनियो के ना बाबा। अच्छा। छोटकी के घुर गेले 216, आ तैयो न मुख सही सब बोलो। हे दैया, एते जिद करे छो त हाथ त हम देखिए देबो, लेकिन जल्दी रानी जी के बोला के एक और आबिहे। देखो, इंटर में परीक्षा दल के फेल भले की पास। हे दैया, कहै छ मजाक किया करे छो, हाथ देखेबो। हे दैया। हाँ। हमे हाथ देख दै छियो। भाग रखा ठीके छ दैया, बढ़िया घर में बियाह हेतौ, लेकिन तू चैन से नहीं जीव जा। वे ले। आई त वाला बड़की के आ छोटकी के। आ छोटकी के, हे दैया, नहीं नहीं, हने देखे देबो तब न, नहीं तो हम नहीं देखबो। अलाख निरंजन गोरखनाथ की जय हो। हे दैया, अहाँ के भाग में की लिखल यऽ जानै छियै? अहाँ हमे जे कहै छियै अहाँ सुनू ना, है ने तऽ कहि देतियै। हाँ, कहियो कहियो। अहाँ के भाग में बहुत बढ़िया यऽ। सुख सुनुक चरतारा सुनलियै कि नहीं सुनलियै? हाँ। सुख सुनुक चरतारा आ मंगल के भिनसरा आबे वाला सघन पंचमी के दिन है छै, वएह वएह दिना तोहर बियाह फिक्स छौ। अच्छा। अबे के बाद? ओहि के बाद बढ़िया से रहते। रातिए जेता और आ रातिए भाग के चलि एतै। हे दैया, हे दैया, आब जल्दी तू बोला के अलावा भिक्षा लेबै। हाँ हाँ, इलाक निरंजन गोरखनाथ की जय हो। बाबा, एगो निर्गुण सुना दियो तब हे जाम बड़की माँ के बोलबै ले। ठीक छै दैया, अहाँके निर्गुणो सुना दै छियै। माटी के बनल शरीरिया, आह जे। माटी में मिल जाई ए भाई हो। आह। केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। माटी के बनल शरीरिया, माटी में मिल जाई ये भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए, केहू कुछ लेके नहीं जाए। ओ हो, ओ चार कहरिया बांस के डोलिया, अपर लाल की चदरिया। चदरिया तापर लल की चदरिया। चार कहरिया चदरिया चदरिया तपर लल की चदरिया सोना जैसन देह गया गिया देला राख बनाई ये भाई हो केहू कुछ लेके नहीं जाए ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाए पापर पुण्य के दुई गो डगरिया जे बानी जे कर्म साफे मुसाफिर जीवन जे कर मुसाफिर पापर पुण्य के दुई गो डगरिया जे बानी जे कर्म साफिर मुसाफिर जे बानी जे कर्म साफिर धर्म राज के धर्म कटाप निकी पति सा बतलाई हे भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाए ओ भाई हो केहू कुछ लेके ए हे दैया हाँ बाबा सुन लिया अपना निर्गुण लाख निरंजन गोरखनाथ की जय हो जय हो। है ने आबन दैया तू घुर घुर पीछा में जा छ पीछा में की छै धंगल के लेबो। ए हो हाँ हाँ नहीं लेबो। की दब? चल है कहे छो बड़की माय के। अच्छा एक बात बताब, तोरा आर के हेयो छीन ला, लेकिन एते जे माय बहन देखे छै कते जोगी के केना केना करे छै आ कहता जे घर में जाके एकरा तब कुटेबो, एकरा कुटेबो बड़की माय से। एकरा हाँ। ठीक छै दैया, तू पहले घर के मलकिनी के आवाज दह, हम आसन लगा के बैठे छियै। ठीके छै, जाइ छियो। अलग निरंजन गोरखनाथ की दैया। एक बेर कल्याण नहीं तू भिक्षा दे के जोग नहीं छो किया, अभी तोहर शादीशुदा नहीं भेल। बाबा हाँ हाँ। तब तब तो तोरा देखैये में मिस एकरा चार गो बाल बच्चा छो। बाबा हे दैया, हाँ। जकरा चार गो बाल बच्चा रहते घर में रहते एना छलड़ मलड़ करने अच्छा घुरता। ठीके छै, बड़की माय के बोला दै छियो। ठीक छै, जल्दी से बोलबो दैया। आ बड़की माय के जाला दी गे। हे गे मैया, हे गे जाला दी गे। एक आई है, एक आई है के नाम दुलारी, एक बहिना। ए गे गे की कहै छी गे? ई जे छौ हाँ। भीख दरो समझली? हाँ। एने चली ने, ई तो आग लगा देलको। की भेलै? एने घुरी ने। हाँ। ई जे भीख दे रहो, हाँ। जोगी बाबा कहते रहो झोला में साड़ी हाँ। की की न रहो कच्चा दे ने हो। अहिना? हाँ। किया गे, तोरा भिक्षा देले ने भेजलियो रहे? एते सरंगी रो बजबे वाला समझली? हाँ। कहै छै की जानै छी? की? ए हो दे ना आइ ना। अहिना हे गे, तोरा कतऽ भेजलियो रहे? बड़की माँ। हाँ। वही ना कहै छौ। हे गे, एने तोरा जे कहलियो रहे भिक्षा दे के आबै ले, तू कतऽ गेली रहे? बड़की माय भीख दे रियो नहीं लेलको। तू भिक्षा दे रही है। बड़की मागे हाँ एगे भीख दे रियो नहीं लेलको। के नहीं लेलके? उ एगे जोगी ई छौड़ी छोड़- झूठे बोले छौ। उ छौरी वएह लटर पटर करे, वएह कहे ओहे किछ हे किछ। हेगे हेगे तोरा जते भेजै छौ से काम काके केना आबै छी तू? आगे एकरा काट, एकरा मोचेड़ दही। आगे एना के। तोरा काम जे भेजै छौ। हे गे हाँ जकरा पकड़ली नहीं नागिन के तरह नाच करते। आगे केम तू एली भिक्षा दऽ के? हाँ क्यों नहीं एली भिक्षा दऽ के? हेगे तो भिक्षा देले ने भेजलियो रहे। आज तोरा हेगे हेगे तोड़ दियो। तोरा जते भेजै छौ काम कए के केना बेचही? तोड़ दियो। हेगे हे। हटली हटली एतऽ से। हेगे तू किया ने काम करै छही? जोगी एक भोर से दुआर पर बैठल रहे आ तू की करली? आय हेगे हे ऐ झाड़ू लाब के दही ने गे हेगे हेगे 120। गरबे से तोरा जे निवेदन कहै है छै तू सुनै छी क्या ने? कि थोड़ा सोंठी अगे हे। भेजने का कृपा करे। हेगे हे ए उठ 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 ए, उठली गे आगे ऐ समार एना अगे। के। अरे जोतला किया तू सोटा। हेगे हे हेगे हे तोरा कहै छै तू सुनै छी क्या ने? मार ना गे। तोरा कतऽ भेजलियो रहे? मार, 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 मार। भेजलियो रहे कतऽ? हेगे हेगे बड़की तोरा माँ हे गे। हेगे घस हे, हे। घस कर दै छी कतऽ न घस कर दै छी घस कर दै छी ओने। मार ही ना गे। हेगे हे औ उठ ने गे, उठै छी क्या ने गे? आगे ई भेलो और मार। आगे हे औ उठ ने हेगे केना देखन हे कतऽ केना से हेगे केना जन्म ले रहे गे? आगे इहो उल्टे हे रे तऽ सत्ता का छोड़ दै छै रे। हे गे भाई ई उल्टे जन्म ले रहे। देखबी के उल्टा जन्म ले रहे गे? बड़की माँ तू केना जानली? हमे हमे नहीं जानै छियै, हालांकि नहीं जन्म एकरा भतरे रहे। देखबी देखबी तू जोर जोर से हे गे बड़की माँ की रे? ई केना जानलो एते चीज? ई जानते के नहीं अजके छै ई जानते नहीं तो। ई तऽ कहै छै जन्म एगे के हे बहुत उठ एगे हे केना भिक्षा लेल कर के उठ जल सन ला भिक्षा औ उठ जल उठ छी केना के और मार। उठै छी केना के?